गाँव देहात वाला आदमी के वीडियो में स्वागत है। आज हम खेत जो है भ्रमण में आत हन, बहुत दिन बाद में आत हन। एक जगह ड्यूटी ज्वाइन कर रहे थे, तेकर सेती अभी डिले जो है चलत रहिस हवे। अब एती रोपा वाला खेत मन कैसे हवे और कौन कौन से स्थिति में हवे, कतना कन बचे, पाँचे झक जो है अभी आवत हवे हमर घर में, मतलब गरिमा के साथ में चार झक आवत, मान के चलो पूरे 4 एकड़ जो है जगह धान ला जो है पीटत हवे। ये यहाँ से हमर खेत जो है चालू होथे, वो आप मन देख सकत हव, ओदे लगात हवे। महूँ काम में भिड़ने वाला हूँ। ये निंदई काम जो है पापा करत हवे, और ओती गरिमा देशमुख के साथ में। अरे, आज तो एक झक नहीं आए तइसे लगत। हाँ, है, हाथ देता रहा कनक दाई है। ठीक है, फिर अच्छा है, आज के काम भिड़ना है, कपड़ा उपड़ा चेंज अगर नहीं भी करबो तो का टेंशन हवे। तो हमार खेत की स्थिति मैं यहाँ दिखात हूँ, ये पानी में भर चुके रहिस हवे। ये हमर खेत नो हे, काका मन के हरे, पूरा लिरिया लिरिया टाइप से हो गए। ये हमर खेत यहाँ से जो है शुरू होथे। ये हमर खेत के आमा पेड़। ये नरियर पेड़, ये पहली से लग चुके हे, त हरा हो चुके हे धान मन ह। अभी मैं जात हवों एक ऐसे जगह, जेकर रौद्र रूप बड़ा खतरनाक रहिस हे। भले मैं फुटेज नहीं ले पाऊँ, काबर कैमरा च नहीं रहिस मोर करा। एक ढोड़गी है वहाँ पे, और वो ढोड़गी ह जाके मिलथे हमर गांव के नरवा म, और वो नरवा जाथे पुलगांव गंजपारा, ओकर बाद जो है शिवनाथ नदी में जो है ओकर मुलाकात होथे। ये खेत मन घलो अपन हरे, ये मन पूरा पानी म जो है डूबे रहिस हवे। ये अपन के बोर जे ह 30 फीट म हवे, अउ अभी एकदम तगड़ा लेवल चलत हवे। एमा पक्का पानी भर गे होही, मैं तो बड़ दिन बाद आत हवं, गारंटी मोर लगत हवे। ये दे, केहो ना एक टाइम में पानी मोटर म जो है पानी नहीं रहे। ये जो है बहुत रौद्र रूप रहिस होही, पूरा फुल रहिस हे, गारंटी पूरा फुल रहिस हवे। काबर जे हिसाब से नाला नरवा मन रहिस हवे, भयंकर टाइप से। आधा रोपा लगे हुए हे, खेत लिरिया गे पूरा, रोपा लगे रहिस, पूरा पानी बह गे ओदे। नरियर तो फड़त हे, लेकिन झर जात हवे साले, विटामिन के कमी हवे। ये खेत म जो है भांटा लगे रहिस हवे, ये खेत म भांटा लगे रहिस हवे, अउ वो खेत म भांटा लगे रहिस हवे। ये बार मोर देख सकथो आप, ये हरे का हरे आप समझ सकथो, तीन पेड़ बड़े बड़े वाला, का बोलथे ओला, थाई एप्पल बेर बोइर, अभी भी पानी बंद नहीं होए। ये तीनों खेत अपन के अधिया रेगहा वाला ठाकुर साहब मन के। ये खेत अपन, जहाँ से परमालकसा जो है रोड गुजरने वाला है, रेलवे के भाई रोड, मतलब रेलवे पटरी। अउ दाई, जयराम, का करबे दाई? अइसने खाली पीली नहीं, काम करूँ भैया ओदे। अरे ओदे निंदना है ना आज। Hey guys, Garima Deshmukh in the थरहा लगाइंग। गरिमा, मजा आथे? हाय दाई। ये मा अच्छा नहीं मानते हो? ये बड़े बड़े जूरी बनात हर ददाल करा। इस टाइप से जो है रोपा के काम जो है चलत हवे। वो बड़ी माँ, का साग खास वो? करेला आलू खाऊं कहा तो आज सुनाई नहीं देत हुई। अब एती पपीता पेड़ मन ह बेंदरा मन लस खवा दे, पूरा पत्ता मन के ऐसी तैसी कर दे। बस बस, सब काम हो रही पापा। ये जो है, मतलब नींदना बहुत जरूरी रहथे। ठीक तो गलत का यार, मजा नहीं आत कथे बड़ी माँ मन ह रोपा लगाए पापा। चल बता कुछ, बोल ना आज के दिन के बारे में। हाथ दे, अतना दिन के मात के रखा है, सामा मन पूरा जग गए। हाँ, हाँ, हाँ। दो दो तीन तीन परत ले मतान। खैर, ये टमाटर वाला खेत में बहुत सारा जो है जग गिरिस हवे। अब हम अपन फॉर्म में आ चुके हैं। अब जो है मोबाइल अंदर हुई, अब काम जो है शुरू होही। A few minutes later. हाँ बड़ी माँ, का करबे? गरिमा तोर गरमत नहीं है वो? कैसे लगत तोर गरमत नहीं है? नहीं तो ये ला अभी पानी गिरे थे, निकाले का तो घर घर लगत है। ऐसे का बहुत अकन लगा रहो यार। वहाँ कर रहे हो ना, आहन त अउ अपन ओती काम में भिड़े रहे। तो इस टाइप से जो है रोपा लगथे। अभी पानी कटत नहीं है, कैसे करी में मजा नहीं आत का लगाए में। ठीक स्पीड है इसे। ये जो है कोप्पर मारे के बाद में ना एमे माटी चढ़ जाथे, फिर नीचे उतारना जरूरी है। फिर धान जब लगथे ना तो पूरा दियार निपटा दी, इतना मार दी, है ना? सही बात ना। फाइनली जो है अभी अपन के खाना खाए के जो है टाइम हो गए। वहाँ कल ले चालू कर रहे हो तो यहाँ कल ले जो है आग खत्म होए, हाथ गोड़ मा पीरा कलो जो है भर गए। और आज के अगर खाना के बात करन तो प्याज भाजी है और आमा चटनी जो रहा है, मैं काहे लेट से आहूँ थोड़ा तेकर सेती, और जो रहे माँ दार, तो भैया एला निपटाना है, ओकर बाद तो फिर से जो है लगना है। तो ठीक है, फिर अच्छा लगा था। आजकल पानी वानी गिरत था, लेकिन बहुत ज़्यादा गिरिस हावे तो थोड़ा दुख तकलीफ हो गई। और ज़्यादा नहीं गिरत रही तो फिर दुख तकलीफ रहिथे, ज़्यादा गिरथे तो वो दुख तकलीफ यार। किसान प्रकृति के साथ जो है लड़ाई झगड़ा एनी टाइम होने वाला बात है। किसान के मतलब है ऐसे, किसे किस्मत साथ साथ होना से नहीं, जेकर किस्मत है साथ नहीं हो वही जो है किसान है। A few minutes later. तो फाइनली जो है खाना पीना हो गए और मोला घर ले फोन आ गए, एक सगा जो है आवत हावे, तेकर से मोला जो है जाए ले लगी। आज ज़्यादा काम नहीं होइस हवे, अभी टाइम के बात करन तो ज़्यादा टाइम नहीं बिताहूँ मैं हाँ खेत में। टाइम का बहुत अभी 3 जो है बजने वाला है, 10:30 बजे, 11 बजे सन तो आऊँ मैं, ज़्यादा काम नहीं हो पात हवे। तो ठीक है, फिर आने वाला अउ वीडियो जो है बनाबो भविष्य में, अउ गोठ बात वाला सीरीज भी आही। अगर आप नहीं देखे हो तो फूल के खेती डल गए, अउ कमाल के हमाल जो है डल गए, तो आप मन देख सकते हो, कोनो दिक्कत नहीं। बने रहो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।